रोहिणी जे मसरूफ़ इलाइक़े बेड़ी चौक ते क़ाइम बेड़ी चौक पार्क इंतज़ामिया जी लापरवाही ऐं अमले जी मुसलसल ड्यूटी तां ग़ाइब रहण सबबि 1 साल जे अंदरि तबाही जे किनारे ते पहुची वियो। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर नबी बख्शर मूजिबि पार्क में रखियल बेड़ी सां गॾु लॻायल ख़ूबसूरत लाइटूं चोरी थी वयूं ऐं पार्क जे अंदरें हिस्से में राति जे वक़्तु ईंदड़ शहरनि खे रोशनी ॾियण ऐं पार्क जे ख़ूबसूरती में इज़ाफ़े जे लाइ लॻायल ख़ूबसूरत लाइटूं न रुॻो टुटी पयूं आहिनि पर उन में लॻल बिजली जूं तारूं ज़मीन ते लड़की रहियूं आहिनि, जेके पार्क में ईंदड़ ॿारनि जे लाइ ख़तरनाक सूरत इख़्तियार करे वयूं आहिनि। पार्क जे अंदरें हिस्से में लॻायल फुहारा पिणु कुझु अरसो हलण खां पोइ बंदि थी विया। वॉक ऐं घुमण लाइ जोड़ियल वॉकिंग ट्रैक ऐं उन जो फर्श बि हंधा हंधा टुटी पियो आहे। शहरिन बल्दियात जे सूबाई वज़ीर सैयद नासिर हुसैन शाह, MNA नोमान इस्लाम शेख, सैयद कुमैल हैदर शाह ऐं डिप्टी कमिश्नर सखर खां मुतालबो कयो त पार्क जी तबाही में मुलविस अमले ख़िलाफ़ कार्रवाई करे पार्क खे ॿीहर ख़ूबसूरत बणायो वञे। वाज़े रहे त 1.5 साल अॻु सिंध हुकूमत पारां बेड़ी चौक पार्क ते लखे रुपया ख़र्च कया विया हुआ ऐं अगस्त 2021 में बल्दियात जे सूबाई वज़ीर सैयद नासिर हुसैन शाह ऐं MNA नोमान इस्लाम शेख इफ़्तिताह कयो हो।